नमस्कार प्रणाम। हम बिट्टू बाबू उर्फ पीवी ब्रदर उरे लोगन के स्वागत बा हमरा न्यू ब्लॉग में। आशा ना पूरा विश्वास करतनी कि हम जौन बात करे खातिर वीडियो बनाओ तनी तो रोरे लोग हमारे बात पर ध्यान दी। बहुत ही प्यारा सॉन्ग पटेल जी के छौड़ा जौन की और भाई गौले बटे और बहुत ही खूबसूरत वीडियो बनल बटे और आशा ना पूरा विश्वास करते हैं कि वीडियो लोगों को पसंद आई। अब बहुत ही जल्द HBS फिल्म्स भोजपुरी पर आई और गाना के तो हम लिंक शेयर करिए देम और लोग को गाना के सुनी जा, अपन प्यार आशीर्वाद दी जा। बहुत ही सुंदर तरीका से हम गौले बनिए, बहुत ही अच्छा से मिक्स बोल बा, मैंने गाना बहुत ही प्यारा लगा था और वीडियो बहुत ही सुंदर बनल बाटे। कौची सुंदर वीडियो बनल बाटे और लोग वीडियो देखल ना भूलें और जब जे वीडियो आई तब बवाल मचाई। रोयल एकदम हमरा वीडियो के जैसे रोरा हमरा ब्लॉग के प्यार देते नहीं वैसे ही हमरा वीडियो के प्यार देते रहे। याद पड़ी तो बतलाएं, ठीक बा। और कुछ हुई तो याद पड़ी तो हम जरूर बताए, टेंशन निकले लगे काम। और भाई लिखले बा गौले बा और फीमेल भी वो सिंगर गौले बड़ी डुइट गाना है ना, तो श्रेया नाम हटे जो HBS से बराबर गावल करेली और साथ में गौले बड़ी अच्छा लगा था। और वो लोग अपन प्यार आशीर्वाद हमेशा अपना भाई पर बनौले रही और क्या चाहिए। लवी भाई। अरे हमारा से रंग ना डालाई भौजाई हम अपन गाना आशा ना पूरा विश्वास करत है कि गाना रोरा लोगन के पसंद आई आवे के चाही। काहे कि और भाई लिखले बा गोले बा। गाना के पंच लाइन हम बतला देतनी। रंग डाली के ओढ़निया में पोछे देले बा। लड़का के लाइन बटे ये सोना कहाँ तू गइलू मुँह लाल पियर कोइलू बोलो कामना के हाथे रसगुल्ला खा के अइलू। लड़की कहती है कि एगो कुरुमी के लइका देह नोच देले बा, हई पटेल जी के छौड़ा देह नोच देले बा रे। रंग डाली के ओढ़निया में पोछ देले बा, रंग डाली के अरे ओढ़निया में पोछ देले बा। आशा ना पूरा विश्वास करते हैं कि रोरा लोगन के पसंद आई। काहे कि राउर भाई लिखले बा गौले बा सब चीज़ कैले बा तो रोरा लोग भूले जना आ गाना जब आई तो हम जरूर एक बार रोरा लोगन के शेयर करें। एकरा से पहले रोरा लोग HBS फिल्म्स के सब्सक्राइब करके रखी। कैसे वही चैनल से गाना आई उहे कंपनी गाना करौले बिया आ फ्री में गाना करौले बिया। भाई 1 रुपया हमार नहीं लागल, ऑडियो वीडियो दोनों फ्री में। इस सब रोरा लोगन के प्यार आशीर्वाद है, ऐसा ही प्यार आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही। आगे देखी हो खता का कोची बवाल होई बवाल।